बिरिया रोड मां ख़बर ॾींदा हलूं त बिरिया रोड में ॾींहं ॾिठे जो 7 नामालूम हथियार बंदन प्लाटिंग ते वेठल शहरी डॉक्टर ख़ालिद आराई खां रोक रक़म 9 मॉडल मोटरसाइकिल 125 मोबाइल फोन ऐं ॿियो सामान फुर करे आसानी सां फरार थी विया। बिरिया रोड जे रेती पाड़े में दरगाह बाबा आशिक साईं भरिसां हथियारनि जे ज़ोर ते फुर कई वई। वाक़िए बाद बिरिया रोड थाणे ते NC दाख़िल। इन सिलसिले में मुतासिर शहरी डॉक्टर ख़ालिद आराई ॿुधायो त मां प्लाटिंग ते वेठल हुयसि त ओचितो ॾींहं ॾिठे जो नामालूम हथियार बंद मूं मथां हथियार सिधा करे फुर कई ऐं फरार थी विया। जॾहिं त थाणे ते वाक़िए जी NC दाख़िल कई वई आहे। हिन वधीक चयो त बिरिया तालुके में बदअमनी चोट चढ़ी वई आहे पर पुलिस ॾोह रोकराइण में नाकाम नज़र अची रही आहे। हिन SSP नौशरो फिरोज़ खां अपील कई त नोटिस वठी फुर थियल सामान ऐं रोक रक़म वापसि कराई वञे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।